आज तो जमा दुफारा हो गया, कुठवाणिया भी ना पावै, तड़के शाम आड़े कुपात हो जा सै। आपे तो ठाणी पड़ेगी आज तो। के करै आड़ै? पाणी लेण आई थी देवर, तू ठीक आ गया, लुआइए थोड़ा हाथ। हाथ तो लुआ दूंगा मैं, पर तू न्यू बता, म्हारी इज्जत कै किसे हाथ लाण लाग रही है? शर्म नाम की चीज सै के तेरी आंख्यां में कोन्या, हैं? मन्नै इसा के कर दिया देवर? तू उघाड़े मुंह, आड़ै चौक पै खड़ी, पाणी भरण लाग रही, कोए आंता जांता देखै, क्यों इज्जत के ठेकरे करण लाग रही है? तन्नै शर्म नहीं आंती? देवर, इसा कुछ ना सै। ए बेईमान जान की, ऐसा कुछ ना है, बकवास करण लाग रही। मन्नै भी दिखे सै लिहाज शर्म। भाभी। कोई दुफारे में कोई लिकड़ता है ना घर तै, ठुआण नै मुश्किल हो ज्या आड़ै तो। भाभी, तन्नै लिहाज शर्म दिखे है ना, तो तू टाइम पै लेण आवै, लुगाइयां गेल आवै, तू दोफारी में लिकड़ कै आ रही, तन्नै शर्म ना आंती? तो घर नै भी एकली नै कितना काम हो ज्या सै। हाँ, काम हो जा है। तेरे तै पहले कह रखी है, म्हारे घर की लुगाई घर तै बाहर पां नी धरया करती, ठीक सै? अर तू अद्धा बद्धी इसे टाइम पै लिकड़ेगी जब कोई ना हो, हैं? तो काम कित जा रहा है भाई, कित जा रहा था? मोटरसाइकिल पै धर ले जा एक कहने, मरा तो ना थे पाणी बिना। खेत में जा रहे थे, माँ नै कही थी कि जा पाणी की टोकणी लिया। माँ तो बूढ़ी ढांड हो रही है, उसकी तो बुद्धि भ्रष्ट हो रही है। देवर, मर तो मेरी आगी, जब माँ की ना सुणूं तो स्यात, थारी ना सुणूं तो स्यात। मन्नै न्यू बता दो ना, मैं कुण से कुएं में जाके पड़ूं? मेरे लेखे कुण से कुएं में पड़ अर चाहे ना पड़, मैं कोन्या कहंदा तू कुएं में पड़, पर ना इतना जरूर कहूँ, इस सिर पै पल्ले नै राख लिया कर, ना तो तू जाणै है मन्नै। जी नै काढ ल्याऊंगा, छोड़ूंगा नहीं। देवर, बहुत बार होगी थारी सुणदी नै, इसका मतलब यो कोनी अक तम हाथ भी ठाण लाग जाओगे। थोड़ा हिसाब तै बोल्या करो, आखिर बड्डी हूँ थारे तै। बड्डी है ना, तै बड्डी बरगे काम करया करे। बड्डी न्यू दोफारी में लिकड़ कै ना आया करती, न्यू जात के इसी तिसी ना करया करती, जुकर तू करण लाग रही है। न्यू देखिए, ट्रैक्टरां पै लोग आण लाग रहे, मोटरसाइकिलां पै, जलसा लिकड़ रहा है, देख क्यूकर देखै है। चला जा काका, कोई ना, मैं धमकाण लाग रहा हूँ इसनै तै। हैं? तो आंदे जांदे तो जावेंगे। मेरे पाँव में जूती है। देवर, मैं टाट टाट में मारूंगा, गंजी हो जाएगी घर ती जाएगी, इतनी जूत मार दूंगा, ठा ले गड़ुए नै। बकवास करण लाग रही, देवर, देवर। अरे चल तू घर, मैं बताऊंगा तन्नै, ठा इसनै। घर नै चालो, या तो कोई सुलझेड़ा कोनी। हाँ, सुलझेड़ा मैं करूंगा, तू आगे नै हो ले ना, देख ले, मारूंगा खोस। सुगी। डग ले, डंग ठा ले, मेहंदी ना लाग रही इनकै। चालण तो लाग रही देवर। न्यू चाल लग फिर, आगे लो। हरे राम, हरे कृष्ण, हरे राम, हरे कृष्ण। माँ। हरे राम, हरे कृष्ण। ए माँ, ये राम नै धरती पै तार के मानेगी के? यो ए काम है तन्नै, ये घर में यो नारद जाग रहा है, इसनै संगवा ले नै। अरे, के हो गया? के हो गया? इस तै पूछ, तेरी बन्नो तै। तरवा तो तरवा तो दो। जी तो ऐसा करा है, आराम तै देख, तुड़वाओगे हाथ में। बेदे, बेदे, यो पीण का पाणी रह गया, यो इंडवा इसमें गेर दिया। और भर ल्याऊंगी देवर। टंकी में खड़ी थी खुले मुंह। मैं आ गया उड़ै तै, मेरा काका जयकरण ट्रैक्टर लेके जा, सारी दुनिया देखती जाण लाग रही, दोफारी में इसका पाणी लाण का टाइम है, हैं? अर तेरी भी बुद्धि भ्रष्ट हो रही, दोफारी में तू घाम के में आड़ै राम नै तार के मानेगी, के करके मानोगे तम, घर में चाल के रहा है? अरे डट जा ना, या खुला मुंह खड़ी थी उड़ै, तो उड़ै मारे इसका मुंह पै। मन्नै तो पर माँ, हाथ तै ठाया नी, अर कसर छोड़ी नी, इब तू जाणै, तेरा काम जाणै। माँ, के सिखाण लाग रहे हो थाम भी? कहणी तो थामनै नू चाहिए, नू नी बोलणा चाहिए, बड्डी है थारे तै, अर थाम आप उल्टी सिखाओ हो। अच्छा, नू बता, तू घणी दादी बणगी के, हैं? गाल में लिकड़ू नै, मैं भी घूंघट काढ के लिकड़ू हूँ। अरे माँ, सासू सूं। ऊपर तै नू कह, बोले मैं तो तेरी माँ नै भेजी थी। बता, तू मेरी तो माँ है, इसकी के लागी, इसकी साली है तू। इसकी तो मैं रोकण लागू जणा, इस तरह बोलण लाग रही। तेरा माँ बाप नै किमे लखण दिया सै कोनी बोलण का? माँ, मन्नै नू ना कही, मन्नै तो नू कही थी कि माँ नै खंदाई थी, अक सीळा पाणी लिया। झूठ मत बोल, ना दिखे या झाड़ू? थारा तो किम्मे ना हो, मन्नै ही ठाणा पड़ेगा किमी। अरे ना न्यू बता तू, पाणी ल्याण भेजी थी उड़ै, बत्ते मारण ना भेजी, हैं? उन रांडां नै तो काम कोनी किमे। उड़ै मैं रांड कोना थी, एकली थी, यो दुख सै। तू भी करा कौन सा स्टेशन पकड़ जा है? एकली? उड़ै किसकी बाट देखै थी तू? बाट किसकी देखूं थी माँ? न्यू बाट देखूं थी, अक ओ आ जा अर टोकणी ठुआ ल्यूं। अच्छा, एक गाड्डी दे ही ले रही है, अर या पाइया की टोकणी कोनी उठे तेरे पै। हाँ। खा के ना क्यों आराम करया करे? हाथ में दर्द हो रहा था माँ। एक भले आंदरोटिया ना नाप दे जब ना होंदा तेरे हाथ में दर्द है, हैं? तन्नै शर्म नाम की चीज किमे सै क ना है? न्यू बता दे। मेरे तो बतेरी है देवर। हाँ। करण की जगह अच्छा, अच्छा। करण लाग रही। तेरै है शर्म, हम बेशरम हैं, हैं? मैं न्यू थोड़े कहूँ थाम बेशरम हो। तो तेरा मतलब तो यो है किमे? मैं तो कुछ ना कहती माँ। मेरी बात सुन ले भाभी। अर ना, ये बेलखणे काम करी जा, एक भांडा यो पड़्या है, एक वो गिलास उड़ै सी पड़्या है, के बात? अर वे उड़ै बर्तन पड़े हैं, जगह जगह खिंड्या पड़्या रह सांग, कोई आवै तो के देखै? तो माँ, इतना तो थाम भी कर सको हो। ए! ना, तेरे बाप की नौकर लाग रही सूं मैं, काम करूंगी तेरे आगै आगै? तेरा के बनेगा फेर? क्या खातर ब्याह के ल्याए थे? ले ने, ले। ना माँ। रहण दे, मैं खामखा नै माला ले रही हूँ हाथ में। मेरी सुन ले उरै नै लखा। हाँ। छोटा बेशक हूँ इस घर में, पर इज्जत बिरान नहीं होण दूंगा। ध्यान राखिए, जै आगे मन्नै एकली कितै पागी ना, अर यो खुल्ले मुंह, जी नै काढ ल्याऊंगा। ठीक सै देवर। लिकड़ जा। किते ना जाऊं मैं। किते ना जाऊं। और ये जुण लोगड़ का हाथी होया। माँ। हाँ। मेरी सुन ले बात। बोल। मेरा रहै 200 बीपी, अर मेरे हाथ तै किमे गलत हो जाएगा, कह दे तो सुंघवा ले बात नै। तू ना बोल्या कर, ठीक सै? टाल मार दूंगा। मैं आपे सुलट लूंगी इसनै। टाल मार दूंगा। जब काल नै लोग कहेंगे ना, जब सुन लिए। तन्नै किमे इसमें गलती दिखै ना, वो मन्नै बताया कर। तू बीपी हाई ना करया कर बेटा, ठीक सै? तेरे किमे हो गया तो मन्नै मुश्किल हो जाएगी। मुश्किल हो जाएगी। हाँ। तन्नै ये माला तै फुर्सत कोई ना। तो फिर के करूं? बुढ़ापा में दोफारी देखै ना, रात देखै ना, दिन देखै ना। तो राम का नाम लेण खातर दोफारी दिन रात के देखणा होता, कोडे। हे भगवान, जमा खोपरा खाली कर दिया। के हो गया? खोपरा खाली क्यूकर होया तेरा? के हो गया के? ये बहू गेल्या मेरे पै कोनी माथा मारया जा रोज की रोज। बहू गेल्या? कहे तो जमा बाहर हो रही सै। कहे तो बाहर हो रही है। और एक भी ना मानै। एक तन्नै क्या है तेरा मनाणी है, तू छोरे नै कहा कर। घरां तो मैं रहूं, टींगर तो कोया टेम पै पावैं, कोया कोनी पावै। अर छोटणा टींगर का था, न्यू बोला, मैं इसकै है ना कोया मैं काछा मारूंगा माँ, इसनै समझा ले। अरे ओ, देखी। उरै नै आ तो। न्यू लिकड़ के जा सै, जणू तो जाणदा ए कोनी। ये टंडोक नै धर दे छाया के नै। तेरा बाबू। हो गया बाबू, वो आज बाड़ का निदान करूँ था ना। निदान तो पाछै कर लिए, मैं के कहूँ, मेरी सुन ले तो। तो तन्नै तो कही थी बाबू, खेत में चल जा, बाड़ी संभाल ले। मैं न्यू कहूँ, मेरी तो एक भी कोनी सुणै ना, आप आली गावैगा। इब के कहूँ, वा तो सुन ले, सवेरे कही होगी उन्नै ना दो। हाँ, चल बता दे बाबू, के कहो था? बता दूं, मैं न्यू कहूँ था, ये बहू तेरै बळ की कोनी है, या खुली सारणी छोड़ रही, घर की ठोड़ बटोड़ा करण लाग लेता मैं, बेअकला हा तो। ये के कर दिया बाबू इसा? के कर दिया? पाणी लेण जा रही थी, उड़ै गाम कै बीच में उघाड़ा मुंह खड़ी दादी बणी। अच्छा। और? अच्छा, तन्नै कोई नी बेरा, और बड़ा हुंकारा मारे है, तन्नै सारा बेरा है, और तेरै लागण लागे नै, तेरै सारी समझ में आ जाएगी। तो बाबू, मैं उड़ै थोड़ी था, जड़ै पाणी भर के ल्याई थी, मैं तो खेत में था, मैं इब बूझ लूंगा, के चाह हुआ। बूझ लूंगा, मैं न्यू कहूँ, उड़ै जाए फोटो उतारेगा, बूझ लूंगा। मैं बताऊं, माणस हो नै तो बीरबानी खाल तार के धर दे, 1 मिनट में सांस भी कोनी आवै। बूझ लूंगा। काल परसों तो तू न्यू कह था, बोला, इसी लुगाई कै मार दी, इसी भीत कै मार दी, आज तू इसा भड़कण लाग रहा बाबू। मैं बताऊं, एक तो स्यामी ना बोल्या कर। ठीक सै बाबू, कोनी बोलूंगा स्यामी। ठीक सै बाबू का बच्चा, जितनी कहूँ ना, उतनी बात पर ध्यान दिया कर, अपना दिमाग चलाना छोड़ दे। तो इब के करना है, बता दो फिर। उस बंदड़ी नै संभाल ले, अर जब मैं संभालूंगी ना, तो तन्नै भी बहुत भूंडी लागूंगी फिर। के बात करै माँ, भूंडी क्यों लागेगी? इब जाके उसका रिमांड ले हूँ। मन्नै बेरा है, जिसे तू रिमांड लेगा, आड़ै तो सुण के जागा, और उस बहू आगै लपर लपर जबान लड़ाओ और किम्मे कोनी तेरे बस का, ठीक सै? तम चिंता ना करो, उसका सही डंडा बांध दूंगा। ये पछे तमने को मुंह उघाड़ा है, वो तो गोड्डा देगा, वो ओला करेगी। ओहो, ओला करेगी, तेरे है ना, या मूंछ दिखै है, मड़ामड़ तेरे ऊपर पड़ेगी या। तम चिंता ना करो। तम चिंता ना करो। डंडा है ना, उससे तो बधाऊंगा उसकी देही। बधा लिए। और कहते हो तो इसे काट के रूसता ही। मर्द माणस कह जोगा हो ना, तो बीरबानी सांस कोनी पाड़्या करै, ठीक सै? ये पछे है ना, सांसें कोनी पाड़वा, देख ली। सांसें कोनी पाड़ै। इसा इलाज करूंगा। देखूंगी। हाँ, किसा के का होगा उसनै। हाँ, नरी स्यामी बोलै सै मेरे तो। खड़्या हो ले तो। चिंता ना। और के? जीभ काट करूंगा उसकी, जो थारे स्यामी बोल रहा है तो। तो चल दे ने, जीभ काटण यार। नहीं बताओ। भीतर सै, बोला सारी कमी थारे में सै। वो पार्क में घूमण जा रही है, न्यू कोनी बेरा कड़ै सै, न्यू कह बेरा कित सो मन्नै बताओ। ये बड़ा कमरा में सो धोरै जाऊंगा, मैं उड़ै बताऊंगा या बहू रही। हाँ, फिर न्यू कहवाण नै, अक मेरा सुसरा इसा सै, कमरा में। इसका ना कि एक छोरी जाए दे, ब्याह थे इन्ने फराम हो जाऊं मैं तो। कड़ेगा। टींगर तो ठीक सै, बहू है कोनी काम की। हाँ, टींगर ठीक सै, टींगर में कमी सै तेरे में। देख, आपकी औलाद नै बिसराण लाग रहा आदमी। मैं न्यू कहूँ था, थोड़ी बहुत चाय घूंट बनवा ले, के बनेगा, होक्का पी पी भीतर बड़ गया। कौन सूं उसनै? बनाओगी। आगे ही आगे ऑर्डर पास कर दे हैं। क्योंकि मैं तो मैं बनाई जाऊं के? ना, तो क्या मेरे लिख रखा सारा काम बुढ़ापा में भी। बुढ़ी होगी बता। बुढ़ी होगी। काम करण जोगी है, दमड़ दमड़ काम करया करे। के चाहो, मेरे गोड्डे जमा टूट ज्या, हैं? अरे तेरे क्यों कोनी लागू के? अच्छी तो बतेरी लागे, फिर थोड़ी बड़सर बोल्या कर, गाल का काम। सुन है, इतना ही मिलो रोटी टूक और ये चा पाणी। अच्छा, पाछे के होगा? छोड़ बैठा, नुए करी जाई भाई, ले रे, एक कप चा की। जिसका तो नहीं है, वो भूखे सोवे हैं। लुगाई बिना आदमी की इज्जत कोन्या, और आदमी बिना लुगाई की भी इज्जत कोन्या। और ठीक सै, इतनी तो समझ है ले, मन्ने बेरा पड़ गया, इतनी अकल तो सै तेरे में। अड़े भी जमा धूल चढ़ गई। सुणे के छेनी? हाँ, आगे के तम खेत में ते? मैं तो आ गया, फिर न्यू बता, घर में चार काम हो हैं, सुख शांति तो कर लिया करो तामी। तो मैं तो सुख शांति तो करूँ हूँ, के बात होगी? दिखे सुख शांति, 10 बात सुनाई है मार बाबू ने, तेरी बहू ओला कोन कर दे, कोई काम का हाथ को लगान दे, के चाहो तामी? मन्ने बता दो ना, मेरे ते के चाहो सो? एक बात बता दो, मैं काम ना कर दी तो कौन करे घर में काम? तो काम तो करे है, फिर वो उस ढाल कर लिया कर, उनके हम रखा कर। उनका नाम की जब मर भी जाएंगे ना, तो भी आया कोनी हो उनका। ये तेरे मन का बहम सै, इतने खारे ना लाग दिया उनने। सही कहो हो, रहूं तो मैं हूं ना 24 घंटे उनके धोरे। थाम तो खेत में लिकड़ जाओ सो, कोई बाहर ना लिकड़ जाओ सो, सुननी तो मन्ने पड़े है। ओहो, तो इसे काम करे ना तू, सुननी पड़े। घणे रोले करें तो चुपचाप अपने 1 मिनट कत्ते सुन ले, फिर एक कान तो सुने, दूसरे तो काढ दे ले। तो कितनी कह, थाम मन्ने कहण लाग रहे, कोई उनने भी कह दिया करो। उनने के कहूँ, माँ बाप सै वै। अर न्यू बता, लुगाई ने घर बसाणा हो ना, तो क्यूकर भी बसा सका है। नीची तू खेंच ले, तू भी बराबर लड़न लाग जा, कोई कोई उन गेली। अच्छा, मैं बोलूँ तो घर कोनी बसाणा, और मैं बोला तो घर बसाणा उनने बेटा का, उनने ना दिखती। अगर मैं इस घर ते लिकड़ गई तो बेटा का घर उजड़ेगा। थोड़ी घणी सोचनी तो उनने भी चाहिए। ये तेरी सोच बदल ले तेरी, घर ते लिकड़ गई तो। तेरा सोच सै ना, जिबे तू ढंग से काम ना कर दी। माँ बाप की तो छोड़ो, थारा भाई ने देख लो, वो इतनी सुना जैसा मन्ने, ब्याही थारे आ रही सुख उसके। वो तो बालक बुद्धि सै, उसने सा के कह दिया तेरे ताई? बालक बुद्धि ना सै, वो सारी समझे सै। और माँ इतनी ना सुनांदी जितनी वो सुनावे, थप्पड़ तक मारण ने चाला है वो। अच्छा, कोई ना, उसका गर्म दिमाग सै, एलएलबी का कोर्स करे है, बड़ा वकील बनेगा, तो वो 24 घंटे उन किताबां में रह जाए है ना, तो उसके दिमाग में वही बात घूमी जावे है। तो या कौन सी बात होई? कोर्स करे है तो कोर्स अपनी जगह है, अक उसके घर में यो करेगा, और वो घर के रोले सुलझाओगा, अक भिड़ाओगा लोगां ने। के बेरा के करेगा, कोई ना, देख स्याणी, मैं उसने समझा दूंगा। तू है ना लिमी खेंच लिया कर अपने, और किसी बात हो चाहे। ठीक सै, सुननी तो आखिर में मन्ने ही सै। क्यों, थाम किसे कर्म के हो ना, तो बातें कोनी, पर तो थामने भी के कहूँ। तो मैं के करूँ बता, खेत में काला बळद ज्यूं कमाण लाग रहा हूँ, घरां दे राड़ सुननी पड़े है, मर जाऊंगा फिर मैं, तेरे लिए बात आ जाए मेरे जुबान पे भी। पागल हो रहे हो के? ठीक सै, आगे किम्मे ना कहूँ मैं। और ले दे दो या कसी, क्यों उठाए खड़े सो? टूट गया बिंडा इसका। तो फिर इसके हाथ में रखोगे? बदलवा के तो ल्याऊंगा। एक बार रोटी खा लो और फिर बदलवा लाइयो। खा ली मन्ने रोटी, भर गया पेट। किमें तो तन्ने सुना दी, किमें माँ बाबू ने सुना दी। मेरा तो व्रत ए ठीक सै आज का। क्यों पागल हो रहे सो? घर में नुए होंदी जांदी रहा करे। हाँ, तो रोटी पानी तो टाइम ते खा लिया करो। तो इतनी समझदार सै तो खुद ही सोच लिया कर फिर। मेरे ते ज्ञान देण लाग रही सै, आपके ऊपर बात आवे है, जिब चबड़ चबड़ जुबान चला देगी। तो कोई तो माणस कहवेगा, भीतर में कुकर राखूं सारी। मैं भी तो सारी भीतर में राखूं हूँ ना। के तो तन्ने बात बता दी, जाके गांव वाला ने बताऊँ हूँ कि माँ बाबू ने बता दी, उनका ढिंढोरा पीटूँ हूँ। ठीक सै, छोड़ो इस जिक्र ने। ठीक सै, घर बसाणा हो ना, चुप्पी खींचनी पड़्या करे। आजा, घाल दे रोटी, तन्ने भी ना खाई होंगी बताई। कितने न पलोथने खाए मैंने तो। ए, मैं दूध ले आऊं सूं। ए माँ। हाँ, अरे दाऊ काढ ले, देखिए। मेरी बात सुन, दूध लेने तो पाछे चले जाइए। हाँ, के कहो था? देख, लड़ जाएगी या झाड़ू इन ईंटां के, लड़ जाएगी, दर्द हो जाएगा इन ईंटां के। जब ये सही ढाला साफ होगी ना, ये पाप हो जाएगा। खड़े हो जाएंगे। खड़े हो जाएंगे। ना झाड़ू दाऊ सिर काढ ले, ना खोस के या मारूं तेरे गट्टा पे। खड़े तुम्हारे सिर में करन लाग रही, ये ना दिखते तो ना, इन ईंटां खड़े दिख गए। इसने अरे माँ, छोड़, मेरा सिर में खड्डा करन लाग रहा। तू मेरी बात सुन। हाँ, बोल। देख, तन्ने वार तो नहीं होती है? तू बात बता ना, वार हो है के बांध रखे उनका दूध, वार नू थोड़ी सा भाई पाछा घालना कोनी की बता। अच्छा, दूध तो मैं ले आऊंगा। तू ले आओगा दूध? हाँ। आज ये सूरज किन्ने उग गया सै? सूरज तो ठीक सै। अरे ना, मैं न्यू कहना चाहूँ हूँ, ये घर में मतलब तू काम करे है, तन्ने मतलब न्यू नहीं लगता कि इस घर में काम करने वाली की जरूरत है एक की और, मतलब? मैं रही काम करने, इसने तो हाथ ना लगाणा। अरे, हाँ? मतलब और मन्ने आराम मिलणा कोनी। माँ देख, तू कितने एक दिन करेगी? मतलब तन्ने भी न्यू नहीं लगता कि भाई एक बहू और आनी चाहिए इस घर में, मतलब थोड़ा सा। चाहूँ तो घणी ए सूं अक मैं भी बैठ के ना आराम तै लुगाइयां की ढाल बत्ते मारूं लुगाइयां में, हैं, किमे काम ना करणा पड़े, राज करूं। हाँ। फेर इसा हो कोनी बेटा। हो जाएगा माँ। चल तू एक बात बता, मेरी बात सुन, मान ले तेरे बहू आ गई, मतलब मेरा ब्याह हो गया, अच्छा। तेरे बहू आ गई, फिर तू बैठेगी, तन्ने खाट पे ताता पानी मिलेगा, चाय मिलेगी, रोटी मिलेगी, लत्ते धोए धाए मिलेंगे, हैं, सारे काम आगा आगा होंगे। और तू कहेगी, "ए बेटी, यो काम करिए," और वा न्यू कहेगी, "हाँ माँ जी, इब करया।" तो तन्ने किसा लगेगा? लाग तो जमा बढ़िया गा बेटा। है ना माँ? तो फिर मतलब मेरा तो एक के फड़का हो रहा सै। के? इस बरगी आगी तो और दूणे दिहाड़े और हो जाएंगे मन्ने। ना, मैं इस अच्छा, अच्छा, ना। मेरा, रुक जा, एक बात याद, तू याद दुआ है, तू ब्याहण जोगा हो गया, हैं? ना, मतलब मैं, वो मतलब ना है, मतलब देख ले, मतलब ठीक लगे तो। ब्याह करना है के तेरा? नू बता दे मन्ने, तो तेरे बाबू तै मैं बात करूं, अक छोरे खातर कोई छोरी देख ले। ना, मत, छोरी देखने की जरूरत कोनी ना। तो ब्याह करना पड़ेगा, तो छोरी तो देखनी पड़ेगी बेटा। तो छोरी तो मैंने देख रखी मैं। अच्छा, एक जोटा हो गया, माँ ने न्यू बोलाण लाग रहा सै, छोरी देख राखी सै। हाँ भाई, हाँ माँ। के बात है, मर गए? माँ, बात मरण की कोना, मन्ने बस डर सा लाग गया था बाबू तै, इस मारे हिम्मत नहीं। तेरे तै भी बस बता दी। डर क्यां का था इसमें? बाबू मारेगा फिर। अच्छा, एक बात बता, बाबू क्यां खातर मारै था? तू मना लेगी ना बाबू ने? मना लेगी? हाँ। न्यू बता, छोरी देखण जाणा के? ना, मत देखण ना जाणा, ब्याह ही कर राख्या सै, एक हफ्ता हो लिया, अरे फोन कर करके न्यू कहण लाग रही, "ले जा मन्ने, ले जा।" ब्याह कर राख्या सै? हाँ। तन्ने शर्म आवै थोड़ी बहुत, हैं? तेरे बाप ने बेरा पट गया ना, तो तन्ने भी मारेगा और गेला मन्ने मारेगा। देवर, या के करी थामने? चुप हो जा। वो तो माँ, तू मना ली ना बाबू तै, कर ली ना बात, देख मन्ने थोड़ा डर लाग गया। मेरी माँ नी तू? और देख माँ, तेरी खूब सेवा करेगी वा। मान ली तेरी बात, सेवा करेगी, तेरे बाबू ने मना भी लूंगी। हाँ। एक तो तू हमने पहली बतावै, धूम धड़ाका तै ब्याह हुआ रे, माँ, हैं? मन्ने डर लागे था, आज भी करा क्यूकर बताई है, बस माँ तू मना ले, यो काम कर दे, तेरे आगे हाथ जोड़ू हूँ। तो थामने घर क्यां की इज्जत का थोड़ा सा भी ख्याल ना है के? चुप, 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 घणे नहीं बोल्या करते, तू बड्डी है ना, चुप हो जा, बनते काम ने बिगाड़ मत, चुप। घणा ज्ञान देण ने रहण दे, ठीक सै? इबे बैठी सूं मैं इस घर में। अरे ले माँ, तन्ने किमे कहण की जरूरत कोनी, मन्ने जाम राख्या सै यो। घर परिवार रिश्तेदार के कहेंगे? तू कौन के कहेगा? उनने जवाब मैं दूंगी, तू नहीं। और मेरी बात सुन, बहू आवै ना, उस तै पहले भांडे टेक ले उड़ै घेर में जाके ने। माँ, के बोलण लाग रही सै तू? घर में दूसरी बहू आवै अर मैं घर तै बाहर जाऊं? हाँ, मैं कोनी चाहूं उसके स्यामी तन्ने किमे सुनाऊं मैं, मन्ने अच्छा ना लागेगा नहीं तो। तो सब के कहेंगे, अक मैं दुराणी ने देख कर राजी ना थी, ज्यां तै न्यारी होगी उसके आण तै पहले। तन्ने किसे तै जवाब देण की कोई जरूरत कोनी, मैं बैठी उस खातर। किस ताई के जवाब देणा है, मैं अपणा आप दे दूंगी। सुन गई? एक बार और सोच ले माँ। सोच रखी, चुप रह। अरे माँ, इस तै तो निबेड़ ले, अरे बाबू ने मना ले, ले मैं दूध ले आऊँ थारे। तावळा जी, चा पीऊंगी मैं। चा पी के फिर चा पींदी पींदी बात करूंगी तेरे बाबू तै। ठीक सै माँ। छोरा ने घेर तो दी मुसीबत में, एक बार तो यो माणस भी सर पै होगा मेरा, कहूंगी तो फिर करूंगी। ये कर लिया छोरा ने, तो मनाणा तो पड़ेगा। दीमक क्या है ना को छोड़ना, देख जंगल का जमा सत्यानाश हो गया। इतना अच्छा किसे ने दे देंदे तो दो पीसे घरां तो आ जाए। असल में भाई टोटा दो लाठी आगे चल रहा है। बाबू, बाबू। अरे हाँ, बाबू का बच्चा, के सांसम सांस हो रहा है, के हो गया? थमने बात इसी कर राखी है, सांसम सांस होऊंगा। मन्ने इसी के बात कर दी? तेरे गैल सारी नहीं बातें हुआ और किमे कोनी होंदा। तो बाबू न्यू बता। हाँ। मेरे तै न्यारा क्यों करण लाग रहा है तू? अरे बात तो उसने छोटली ने करी सै, वो पहला परथाला करी बैठा है। कितने रंग चाहे थे अपनी नुस के ब्याह के। न्यारे होण के काम करो हो तमे। बहू काम का हाथ लावे कोनी, तो सारा दिन मेरी बात सुनो, मेरे गैल न्यू क्यों करण लाग रहे हो, हांडा बट्टी। अरे तन्ने तो राजी होना चाहिए, तेरा भाई बराबर का हो गया। तो के न्यू बराबर का होया करे? गाम राम के कहेगा, उसकी जात का बेरा न पात का बेरा न, जिसके लिए उन्हें परथाला कर रखा पहले। मेरी बात सुन ध्यान तै, जात पात पे आजकल कोई कोनी डट रहा। और दूसरी बात, पढ़्या लिख्या, खुद पढ़ी लिखी छोरी सै को, सुथरे ढाल अपना ब्याह कर लिया, के आंट लागे है? तो उसके संस्कार तो दिखण लाग रहे हैं बाबू, किसे हैं। क्या है संस्कार दिखे? तो उसने घर तै भाज के ब्याह कर लिया संजय के लिए, इसी पे गिरेगी वा। भाज के कड़ै करया है? आजकल वो कोर्ट में लिखत में हो सै सुथरा ढाल, सब किमे कागज तैयार हो गए, जब ब्याह हो सै, न्यू को भाज के न्यू थोड़ा है वो, अगर वो किते बाहर चले गए। तो चलो बाबू, ठीक सै, वो बराबर ए तो हो गया। फिर मेरे तै न्यारा क्यों भटकण लाग रहा है, न्यू तो बता दे। ऐसा वो सारा घर का काम करण लाग रही सै, थारी सुणे भी सै, फिर भी तम न्यू कहो वा काम कोनी करदी, इस कारण न्यारा करूँ हूँ। थारे लखण सै जब न्यारा करूँ हूँ, और थारे लखण ना हो तो कोई न्यारा कोनी करे। मैं भी चाहूँ मेरे घर में दो बहू हो, दोनों दमड़ दमड़ काम करे, दोनों छोरे कमावे। तो दमड़ दमड़ काम करण लाग रही वा, और मैं भी काम करण लाग रहा हूँ। के काम करो हो तमे? ढाई आन्या काम को करे ना, खा जाओ तम धड़ी पक्का। अच्छा, ढाई आन्या का? वो एलएलबी कोर्स न्यू होया के? काला बड़ा जो खेत में कमाया हूँ, और पैसा और कित जाण लाग रहे हैं? तन्ने करवा दिया एलएलबी का कोर्स, हैं? तो ओड का ओड फायदा था तेरे ती, किमे खाया पिया, खर्चा गिरया कोनी तेरे ऊपर। हाँ, तो मैं तो हाँ, तो के 10वीं में तो स्कूल में ठा लिया था, तो हमें मेरे ताई बोला, भाई, ऊँटड़ी है अपने, और चलाना सीख ले। हाँ, 10वीं में फेल हो गया था जब ठाया सै, और जी 10वीं क्लियर कुकर होई तन्ने बेरा, सिफारशां तै। तो बाबूजी, किसी तरह पास होया हूँ 10वीं में, आगे पढ़ने का जी भी करे था मेरा, फिर ना तम बोले ना भाई ब्याह दे, हाँ गाबरू हो गया, काम कर लेगा, काम करने वो आ जाएगी। इब तम ये रंग दिखाण लाग रहे हो। मन्ने कोनी बेरा, न्यारा होगा तो होएगा, लखण तो सै कोनी थारे। बाबू, एक बात तो सै, थारी बोड़िया सही कहा करदी, तम उसके पैर दाबण लाग रहे हो, फिर उसकी बात कदे मैं गोली ना, ना उसकी मानी, सदा थारी मानी मन्ने। अच्छा रे, एक मेरे कहीं देखिए तो, दिखे है जूती, 9 नंबर की आवे है, जब लग गया ना मारण, तो देही पर खाल कोनी पाओगी। आज वा बहुत अच्छी लागण लागी, अर हम भूंडे लागण लागे। तो बाबू, तम भी अच्छे लागो हो, फिर जो थारे फैसले हैं ना, वो गलत लागण लाग रहे हैं मेरे ताई। तम इन्हें बड़ला छोटला ताई है ना, दो चार धोळ धरने थे, फिर ना उसते तो कति सिर पे बिठा ले बीबी। कोई ना, अपना बन्नो लिया होगा, बढ़िया सै, खर्चा बच गया, ये होगा, वो होगा। ये कोई बात हो बाबू माणसां की? अच्छा, तो सिखाओगा ही मन्ने, के बात सै के नहीं। एक बात बता दूं, तो मेरा जाम रहा कि मैं तेरा जाम रहा हूँ? बाबू, जाम तो मैं थारे रहा हूँ। जाम रहा हूँ, बीरबानी ढाल मुंह फेर के बात करे, मर्द सै तो आंख्यां में आंख मिला के बात करया कर। तो बाबू, शर्म सै, थारी शर्म सै, बाप सै रह गए मेरे, के आंख्यां में आंख मिला के बात करूँ थारे तै मैं? चलो ले, ठीक सै, इतनी तो शर्म राखे है। ठीक सै बाबू, जे थारा यो फैसला है ना कि हम न्यारे हो जावां, हाँ। तो देख, मैं तो कोई आस ना राखिए, छोटला के सिर रहोगा फिर तू, क्योंकि थारी बोड़ी ने तामी आड़े ना टिकण देंदे, जे मेरे सिर ले जाओगे ना, तो उड़े कलह करवाओगे तामी। या बात ठीक है, मेरे भी समझ में ये भाई सै, तू कोनी बोलता, वो बहू बोल रहा है, वा कह है, वो पैड़ चल है। अरे तेरे तै उम्मीद भी के करूँ? अरे टूका पर रोला है, भले मेरे धोरै ना रलियो सीर में, तेरे सीर में कौन रोला है? तो बाबू, मैं रोला डरदा कहण लाग रहा हूँ, खारे ना लागदे तामी ने। मैं भी न्यू चाहूँ हूँ कि मेरे माँ बाप मेरे धोरै रहवै, बढ़िया उनकी सेवा करूँ। तो जा ना, मेरे के चाहवै है, मन्ने बेरा पड़ गया कि जो टाला पर लपर तपर जबान लगावै सै, दे लगी अकल कोनी ना, सुगला तन्ने न्यू कोनी बेरा के बोलना के नहीं है, बेलखणा। तो बाबू, एक काम तो कर दे। के कर दूं? इस घर में है ना, सारी छात टपकै है, कम से कम छात पक्की तो करवा दे, कम से कम न्यारा। अच्छा, या भी मैं करवा दूं? तो बाबू, फिर रुपये दे दिए कि मेरे ताई? ए, रुपये दे दिए, तन्ने दे दूंगा। और छात डलवा दी, आड़ै पड़ जी, तू आड़ै न्यारा हो जी। देने तो पड़ेंगे, सारी फसल के रुपये मैं थारे ते ल्याके दिए थे। फसल के तो आड़ै बात भर रहा है, फसल वाला आया है। तो बाबू फिर और डांगरां ने सैनी सुनी गेर के आ सक नहीं? कड़े गेर के आऊं था, थारी बोड़िया ने बात बताई सारी, मेरे तो धरती निकल गई पायां। सब भैया नालायक म्हारे क्यूकर पैदा होया यो, थारी बहू की शायद थारी बोड़िया, थारी बोड़िया। जा, चल जा, डांगरां ने संगवा ले। आ पानी प्या दिया उन्ने, गले सैनी गेर के कसाया खूंटा बांध दे। ठीक सै बाबू, डांगर तो मन्ने राखने पड़ेंगे ये। डांगर तन्ने राखने पड़ेंगे, राख लिए डांगर। डांगरां खातर चलो पानी खातर खेल तो भर दिया, नलकी समेट के धर दिया। रुक जा, डिड्डा हो ना, तेरा कब तूड़ी गेरूंगा। के करण लाग रहे हो? कुछ ना, डांगरां ते पानी प्या दूंगा, उस खातर भरी है छोटी खेल सी। वो बाबा कहण लाग रहे, तो तूड़ी गेरनी पड़ेगी। तूड़ी तो गेरनी पड़ेगी, थम किमे कह ना सको थे, इसे एक कमरे में क्यूकर रह लोगे? कही तो थी बाबू ताई, फिर कोनी मानदा वो। वो तो आप वाली जिद पे अड़े रहा है, बोले ना, ताम अनपढ़ गवार सो, बहू पढ़ी लिखी है, ताम न्यारे हो जाओ, ये कोई बात आ रही है? तो अरे माँ बाप इसी बात करण लाग रहे हैं। तो या तो मैं कहूँ सूं, माँ ने एक बार भी ना सोची। और चलो ले भाई, मैं तो दूसरे की बेटी सूं, थाम तो खुद के जामे ओड़े थे, थारी ये वो ना आई उनने, तो मेरी तो चिंता होए कड़े थी। सही कहो स्याणी। और रही बात, तेरी एक भी बात ना मान्या करता मैं। देख, हाथ जोड़ के अंदर तो माफ़ी मांगू हूँ। ये जिस तरह अपना टाइम कटेगा ना, उसे तरह से कमरे में काट लेवांगे। किसी बोली बात करो, मन्ने थारे ते कोई गिला शिकवा कोनी। सोच तो माँ बाप की आवे सै। अरे मैं भी तो किसे की बेटी होंगी। वो जो भाज के आवे है, उस खातर, आवभगत खातर तो वो लाग रहे हमने घर तै काढण। अर मेरी कोई कदर ए कोन्या ना। और के तो, वो नई नवेली दुल्हन आवे है ना, उस खातर घर खाली करवा लिया। वो ताम उड़े घेर में पड़े रहियो, के खेत में रहण लाग जाओ। ये तो खेत में बता खुड्डी सै, उसमें क्यूकर रह लेवांगे? झड़ भी होगा, घाम गर्मी ठंड सब किमे होगा। कम से कम इस दुकड़ी में पड़े तो रवांगे। के पड़े रवांगे? चलो कोई नी, दिन काटणे सै, इब इलाज भी के सै, इब वा आए पाछे बेरा पाटेगा किसी सै। खामखाई में इसके उस पर उसने भी कोसां, अर अगली भले घर की हो। वो तो दिखे है किसी है, आंदी घर आई कोनी सै, उसते पहले घर के दो फाड़ करवा दिए। आए पाछे बेरा कोनी के तहलका करेगी वा। के तो बोलूं, के नहीं, मेरे पे तो कोनी कही जा किसी की बहू बेटी खातर कुछ। बढ़िया हो गया, मैं तो कति गूठा टेक रह जाऊँ ना कति, और बढ़िया था। उसने वकील के बना दिया, उन्होंने तो घर का ही मुकदमा बना दिया नया। थारे हो रही थी, मेरा भाई कोर्स करे सै, मेरा भाई बड्डा वकील बनेगा। बन गया वकील। मन्ने न्यू कही थी, यो घर के पैड़ तुआड़े तो करावे करावे, यो बाहर के के फैसले करेगा। फिर ना सुणन नु थामने फिर भी नहीं। तो स्याणी, शर्मिंदा हूँ इन बातां पे, कहण तो लाग रहा हूँ, होगी गलती, कंदी तेरे पाँव पकड़ लूंगा मैं तो। थाम तो बावले हो रहे सो, कोई हाथ जोड़ लूँ, कोई पैर पकड़ लूँ। तो क्या करूँ तो स्याणी, गलती इतनी कर दी, जो खुद ने गलती कर राखी है, उनका पछतावा करण लाग रहा हूँ मैं तो। माफी तो मांग सकूँ कम से कम तेरे पै। स्याणा, मैं कोई कहूँ, थाम मेरे ते माफी मांगो, अर मैं कौन सी थामने सजा देण लाग रही सूं? थारे सुख दुख में थारे गेल सूं। या ही उम्मीद थी स्याणी कि कम से कम तू तो मेरे सुख दुख का साथी है। के करां, मैं तो बाबू तै न्यू और कह दे कि मैं सिर में ना राखूं बाबू तेरे ताईं। क्यों, अपने सिर में आ जाएंगे माँ बाप, वो तन्ने ना जीने देंगे फिर। तो थाम आच्छी बात करो सो, जो सिर में रहना होंदा उनने, तो ओड़े उस घर ते ना काढे रे। और ठीक सै थाम कह आए, ना तो या बात मैं कहूँ। और तो आप ही तो कह देंगे छो छो में, फिर गाम राम के का होगा? बड्डा था, तू तो समझदार था, तन्ने तो माँ बाप की फिक्र करनी थी। फिर गांव वाले की सुणो, घर वाले की कहाँ सुणो, समझ में ना आने लग रही। अपने तै बड्डे अपने माँ बाप सै, जब उनने नहीं सोची ना, तो इब आपां ने भी सोचण की जरूरत ना सै। उनने सोच तो ली घर का मलियामेट करण की, इस तै फालतू के सोचेंगे वो, न्यू बता। हाँ, तो वाही बात मैं कहण लाग रही सूं। और इस घर के लखा भी गए ना, तो मैं मारूंगी धक्के, सीधी बताऊं सूं। जो उनने करी सै ना, इस तै फालतू कोई माँ बाप ना कर सकदा। अर मन्ने तो डर इस बात का और लगे स्याणी, कदे अपने सिर कर्जा दे दें बिना काम का। थम तो बिना काम डरे जाओ सो, कर्जा देंगे तो भी भुगतांगे, और ना देंगे तो बातें के सै। तो स्याणी, कर्जा पे तारे जावेंगे सारी उम्र। पहले भाई की पढ़ाई का खर्चा तारया, फिर 6 महीना उसका कर्जा तारया, फिर तेरा अपना ब्याह होया था, उसका भी निपटान मन्ने करना पड़ा था कमा के, अर इब यो संग भी। तो मैं न्यू ना कहंदी अक सारा कर्जा अपने देंगे, जो अपने हिस्से का होगा वो तो बतावेंगे, अब वो भी सारा अपने जड़ेंगे। फायदा में हिस्सा है बस, नुकसान अपना अपना है। किमें ना सोचे वै, इतनी चिंता हुआ रे, तो क्यों धक्के मारा रे अपने? हाँ, दो रही है इनके गेल तो, जणु बालक कोनी इनके, दुश्मन सां हम। इसा तो कोई पराया गेल भी कोन करे, जिसे अपने माँ बाप ने अपने गेल करी सै। दुश्मन तो बन रहे हैं अपनी औलाद के दुश्मन। पहली बार इसे माँ बाप देखे हैं कि आपके जामड़े गेल न्यू करण लाग रहे हैं। कोई नहीं, जिसी वे करेंगे ना, वे भरेंगे। हाँ, जिसी आपां करांगे, अपना आगे आवेगी। चलो, क्यों अड़े घाम में तपण लाग रहे सो। ठीक सै। मैं कर जाऊंगी इन भैंसां का तो। जाओ आप घर ने। ना, ना, सीधे लाकी करवाऊंगा मैं, टेंशन ना ले। और देख, जो ज्यादा कर्जा देंगे ना, तो अपने से जो डांगर आओगे, बेच। के बात है? के मन बात था? चाय की बाट देखूं सूं। अरे चाय घूंट बनवा ले फिर। कड़ै मरगी वा। सवेरे पहली उसने न्यू कोनी उठ लिए होंगे, चाय पानी बना दे। प्रियंका, ए कड़ै मरगी है? किसने रुक्के मारे है तू? बहू ने रुक्के मारूं। प्रियंका पहले न्यारी होने की चाह रहे थे। छोटली बहू ने कहा ना, वा बना लेगी। ठीक है, मेरे तो दिमाग में ही नहीं रही या बात है। हाँ, दिमाग तो सोधी में जदा आवन, चाय घूंट पी लेगी। मेरे नींद चढ़ रही है बे। नींद तो चढ़ रही है। अरे या उठी ना। शालू ए। बोल ले। ए उठ ले, चाय की घूंट बना ले। भांडे भी जूठे धरे हैं। भांडे जूठे रह गए और कोई मेहमान चाय पी सै, कॉफी पी, कोड भर की पियोड़ी। आए। हाँ, माँ। यो के कोई उठण का टेम सै? Our new बता, तू इस घर की बहू सै, सिर पर लत्ता लुत्ता गेर ले दावे। तो माँ, बहू हूँ तो मैं, के न्यू कहूँ मैं इस घर की छोरी हूँ। उठण का तो यो ही टेम है। दोफारा हो रहा है, यो कौन सा टेम सै? अर तेरा सुसरा खड़्या है धोरै। तो माँ, इसनै भी इतना बेरा कोन्या, शहर में तै आई है ना, अब एक एक बात सिखाओगी तो सीख ले, या कौन सा नाटै है, तो पाच्छै ना लाग्या कर सारी। हाँ, ठीक है, चाय घूंट बनवा ले बेटा, चाय पीवां। हाँ, तो बनाओ बाबू, बैठा कोली में। ठीक। बन जाए चाय भी। ठीक। और घणी चाय ना पिया करते, शुगर करे है। मैं तो न्यू सोच रही थी कॉफी बनावांगे इब। अरे कॉफी और बढ़िया, कॉफी पी माँ, अंग्रेजी स्टाइल की चाय होया करे, बहुत बढ़िया टेस्ट आवे ना। अरे भाई, मन्नै तो किते अंग्रेजी अंग्रेजी की वा पीणी ना, मन्नै तो चाय बना दे एक माँ, कप। मन्नै चाय का अंदाजा ना आवे, क्योंकि मैं तो चाय पिया ना करूँ। अच्छा। हाँ। चल कोई बात नहीं, आज तो मैं बना लूंगी। और भाई। तू कॉफी पी लिए ना? अरे मैं कोनी पी, वो के इसी हो सा, मन्नै कदे पी ना, वो कहा करे खलखाई नै अर भलाई नै। स्वाद लागे है। अरे चाय का ट्रेंड तो पुराना हो लिया, इन्हें छोड़ दो। आजकल तो सब कॉफी पीवे, शहर में देख ले। अरे ये पढ़ी लिखी है, शहर में तै आई है, इन्हें चाय का के बेरा, तम नरी गुड़ की पीणिया। तू सिखा दे ना, तन्नै बेरा इस घर में तो चाय बण्या करे सै। तो आज तो इस घर में कॉफी बनेगी। हाँ माँ, सही कहे है, अगर माणस चेंज होए हैं तो रहन सहन भी चेंज होना चाहिए ना। और सही कहे माँ, देखिए कितनी बढ़िया बढ़िया बात करन लग रही, फूल है जड़े हैं जमा। न्यू कर, थम दोनों जने पी लियो, कोई बता उसको कॉफी काफी। और मेरी, तेरे बाबू की तो भाई चाय बना दे। अरे माँ, न्यू मेरी बात सुन, तू पी के देखे, तन्नै बढ़िया ना लागेगी ना, चाय मैं बना दूंगा, के बात सै? चाय तो ये तुम आपे बना लो। करो, आप आधा घंटा और सो लो, मैं बना दूंगा चाय। ठीक है। हाँ, एसी चला ली। ये कहने लग रहे, आधा घंटा और सो ले। हैं? सो लेने दे ना माँ। तो काम कोनी करना के घर का? काम आपां कर लेंगे, के बिजली पड़े है इन बातां में। अच्छा, और? जब तो तू न्यू कहो था माँ, बहू आया पाछे तन्नै आराम मिलेगा। इसने काम कुम सिखा दे सारा। सुन, इब के तू बूढ़ी हुई है और आराम करना सारा बुढ़ापा पड़्या है, हैं? अरे बता माँ, देख, इसा है तन्नै मैं, हैं? मतलब, इसी है या, तन्नै को फर्क ना होना चाहिए, हैं? और मन, या भी तो किसी की बेटी है, तू इसनै अपनी बेटी बना कर न्यू कह, बेटी, तू बैठ, काम मैं करूंगी, हैं? ठीक सै। अरे इसा इसनै करणा आवे है बेचारी नै, एक आधा, हाँ। एक आधा सिखा ले, आहिस्ता आहिस्ता सीख एक आधा काम तू भी बता दिया कर, यो काम न्यू बनेगा, और यो काम इस टाइम करना सै, और उठना इस टाइम सै। तन्नै बेरा, मन्नै सवेरे चाय पीण की आदत पड़ रही है, मेरे तो सिर में दर्द हो गया इतनी देर में। ना मानना तू किसे की बना, बैठ जा, मैं ल्याऊं बना के, जा। मैं बना ल्याऊंगी, कोई देखेगा तो न्यू कह देंगे, देख, बहू आगी घर में, छोरा चाय बनांदा। फिर मेरी बना दिए एक कप। हाँ, इब तो तन्नै कहता कॉफी काफी पीऊंगा, इब कित गई? कॉफी भी पी लूंगा, ल्या दे। देगा। हाँ, माँ का खून मीठा लागे सै, पी ले। मैं न्यू कहूँ थी। हाँ? थारी माँ की अच्छी बात ना है। के हो गया? तमने बेरा कोनी के हो गया सवेरे सवेरे, न्यू बताओ। मेरी बात सुन। के सुनूं? तन्ने इस घर के बारे में कम बेरा है, अर मन्ने आड़े जन्म ले रख्या, मन्ने ज्यादा बेरा है, इस मारे तू मेरी सुन। मैं न्यू कहना चाहूँ हूँ, मेरी माँ ने हमेशा ही खसिए करे हैं मेरी भाभी के लिए। अरे या आदत एकदम तो जा कोन्या। हाँ, धीरे धीरे सब ठीक हो जाएगा। इस बात का तो मन्ने बेरा ना है, पर सवेरे उठते उठते अगर आदमी कोई चिल्लावे, चीखे ना, देख, ये चीज मन्ने पसंद कोनी। और ना मैं इनके जैसी बनना चाहती। तो अपनी माँ ने या बात समझा दे। सुबेरे की बात थी, बाबू भी उड़े खड़ा था, बोली, "सर पर चुन्नी कोनी ली, न्यू कोनी करी।" अरे, I know, mood खराब होता है, मन्ने बेरा है यार, पर एक बात बता ना तू, तन्ने के लागे है? तेरे तो, असली माचोड़े हो। कैसे? ओ, कैसे वैसे ने तो रहने दो, और जो तकलीफ है वा समझ लो। मैं समझ रहा हूँ, जब मैंने तेरे आगे कही नहीं माँ तै, माँ कॉफी पी ले। पी ली कॉफी। बता दूं? वे मान गी के? कती ना मानी। तो मान जाएगी, थोड़ा टाइम लगेगा। वो मेरे साथ वा रिश्ता रखेगी जो सास बहू का लड़ाई का झगड़ा, वो उसके बाल पकड़े, वा उसके बाल पाड़े, तो मन्ने ये चीज ना चाहिए। हाँ, तो धीरे धीरे करके अंग्रेजी भी सिखा देंगे माँ तै। हद करो हो, मजाक में लो सारी चीज। मेरी तो सीरियस बात भी तन्ने मजाक लागे है। अरे मैं तेरे फेवर में बोलण लाग रहा, मैं कहण लाग रहा, मेरी माँ ने भी समझाऊंगा, हैं, धीरे धीरे करके सब किमे ठीक हो जाए, तन्ने मजाक लागे। बस इतना ध्यान रखियो कि मन्ने कुछ ना कहना पड़े बस। अरे तन्ने ना पड़े कहने की जरूरत है, मैं बैठा। मैं न्यू कहूँ थी आज बाजार चालां। बाजार में के ल्याओगी बाजार? देख, कुछ तो मन्ने अपना सामान लेना, और बाहर कुछ खा पी आते, टाइम स्पेंड कर लेंगे। टाइम स्पेंड के जब करने है, एक भैंस देख रखी मन्ने, एक बार वा ले आण दे, कल ले आऊंगा, परसों चलेंगे। क्यों लाओ भैंस, काम कौन भैंस करेगा? दूध ना पीना। कौन काम करेगा? काम तो अपन ने करना पड़ेगा। मन्ने, हैं? मतलब मैं कर लूंगा। तम कर लोगे? हाँ। फिर वो जो एलएलबी का वो कोर्स करो, वो कौन करेगा? पंचायत, सरपंच? अरे तड़के सांझ के माँ बाबू भी संभाल लेंगे, एक भैंस का तो के संभालना, कोनी गेल छका दे, जिब छका दे उसने तो। बावले ना हो, मत ना इतना लोड गेरो इन पे, घर का तो होता ना। अरे घर का घी दूध हो जाएगा बावली। ठीक। मन्ने मानना है, इब ये थैली अपने भरोसे पे लियाओ, जो भी लियाओ। हाँ, मन्ने कोई लेना देना। पे ल्याऊँ हूँ। और फिर परसों चाल पड़ेंगे, एतवार ने ये फिल्म ना लागती बाजार में। आज पूरा दिन मैं क्यूकर काटूंगी रे, तुम तो चले जाओगे। एलईडी चला ले। आहो, पूरा पूरा दिन एलईडी देखी फोन चला ले, गेम खेल ले। ठीक सै, मैं अपना आप कर लूंगी जो भी करना। और फोन कर ले, मेरे ते बतलाती रहिए। हाँ। हाँ कि ना? छक्या ना बतला के। ना छक्या तो ना हूँ। ठीक है, कर लूंगी कॉल। तैयार हो लो। हाँ, तू न्यू चाहो कि मैं छक जा? पागल है? बस तो फिर। तैयार हो लो फिर जा। म्हारो धोला कुर्ता पजामा अर परणा काढ दे। व्यापारी आली ढाल लागणा भी चाहिए भैंस लेण खातर, जब बस सस्ती मिलेगी, ना तो को आंख बना जाएगा। ठीक सै। इब यो नया बिजनेस शुरू कर लिया के? मैं न्यू कहूँ माणस, नया नया अपना ब्याह होया है, ठीक सै, जो कोर्स करण लाग रहे हो उस पर ध्यान दो, अपनी गृहस्थी पर ध्यान दो, ये बिजनेस बाबू का हिस्सा छोड़ दो, आप संभाल लेंगे। ठीक सै, कोई बिजनेस ना करता मैं, अर तेरी ए मानू हूँ, बता दे कौन सी ना मानी। हाँ ठीक सै, फिर माननी भी चाहिए, लुगाई हूँ। जब तो मानू हूँ, ना तो उसकी मेरी भाभी की ना मानता मैं कुछ। बस करो भाभी भाभी, जब भी सुनो, मैं तो आज तक मिली भी ना, मिलवा लो फिर। अरे रहण दे, न्यू ठीक सै, उस तै मिलने पाछे तो रोणा ही है। कसम ते डरो अपने भाभी के नाम से। निरा अड़ंगा जाम्या, आड़ै भी काटणा पड़ेगा यो भी तो। माँ, तू आज घेर में कुकर? किमे ना, बस यो थोड़ा सा कूड़ा था, मखा ले गेर आऊँ, और हांडण ने जी करा था, पैर जुड़ गए थे बैठे बैठे। थारा पहले तो हांडण ने जी ना करया माँ। क्यों? काम ना करती के छोटली बहू? ना ना, इसी किमे बात कोनी, काम तो करे है, उसकी बस थोड़ी सी आसंग कोनी। रहण दे चाची, मन्ने बेरा किसा काम करे। काम करे ने वा बहू न्यारी दिख जाया करे, गाल में को हांडदी फिरदी दिखे, और थारी बहू तो मन्ने बाहर लिकड़ी भी कोनी देखी आज लग। कितने दिन हो गए ब्याह ने? उसने न्यू ए ना बेरा, कड़े जाणा है, कड़े के करणा है, बाहर लिकड़ के के करे थी फिर वा। बेरा हो तो टाबर आ भी जा, और तो के जरूरी सै? बेरा तो मन्ने भी कोन था माँ, थाम बताओगे जबे तो करेगी। इब थाम अड़ंगा गेरण आए, उसती गेर लियांदे। तो फिर तेरे के दिक्कत हो रही है? चाहे काम वा करो, चाहे मैं करो, बता तू क्यों भड़क ले रही है? न्यारे घर, न्यारे बारणे। चाची भड़क साची ले रही है। या सीर में थी जब तो बेचारी सारा दिन धंधाया पीटी जाया करदी, जब तो तेरा कुआ कड़ में दर्द, कुआ तेरे पेट में दर्द, इब को रहंदा के तेरे दर्द है, छोटनी बहू आए पाछे। के बात है, तू दवाई दिवा के ले आओगी मन्ने, हैं? दवाई की बात कोनी होंदी चाची, तू दोनों बहुआं में भेदभाव क्यों करण लाग रही, न्यू बताओ। बहू मेरी ठीक सै, मन्ने किस तरह राखणी सै, वो मन्ने बेरा सै, म्हारे बीच में बोलण की जरूरत कोनी, घणी दादी ना बणे। माँ या बीच में ना बोलदी, ठीक कहवै सै। अर जो उसतै इब्बे सिर पे बिठा लेगी ना, तो काल पाओगी, काम करवा उसतै। वो मेरा काम सै, काल पाऊंगी अक सुखी पाऊंगी, पा लूंगी, ठीक सै, घणी शिक्षा ना दे मन्ने। चाची, वा तेरे सर में खड्डे करेगी ना, जब याद करेगी, अक साची कहवै थी वे, हैं? ए, रहण दे, तन्ने पट्टी करण कोनी बुलाऊं मैं, ठीक सै? ये औरां के उसमें पचड़े में पड़ी जाएगी बेकाम की। तू तो खामखा म्हारे गल ने घालै सै। हाँ। सच्ची बात कहूँ तो भी देख के पतंगे है लागे। देख ले पूजा, मेरे आगे तो कदे अड़ंगा घाल्या भी कोन्या तसला में, और उसका आगे बिटोड़ा तक गेरण आ ली। कोई बात नहीं बेबे, करेगी जिसे भुगत लेगी। सही कही है, जो करया करे ना काम, उसकी कदर ना होया करे। कोई ना, तू माड़ा मन ना कर। के माड़ा मन करना था, जिस करेंगे उसी भरेंगे। ठीक। सुणै है के? कड़ै गई? हाँ बाबू, क्या हो गया? ए, वो तेरी माँ कड़ै है? मेरी माँ तो घरां कोन्या, बलाई में जा रही है। सवेरे गई थी, आई ना, बेरा नी कितना काम सै। ए बेटा, न्यू कहूँ था, भूख लाग रही है, रोटी टुक आली कुकर की है? बाबू, भूख लाग रही है, इब तो टेम इतना होया भी ना है, माँ ए पा बनेंगी रोटी तो। बेटा, रोटी तू बना लेंदी, वा किमे काम जा रही है तो। बाबू, गैस खत्म है ना, तो मैं बना लेती। और माँ ती मन्ने सवेरे कही थी, मखा माँ, मेरे पे चूल्हे पर रोटी ना सेके, मन्ने सेकणी ना आती। तो न्यू कहवै थी, बोल्या बेटी, मैं आके बना दूंगी। हे बावली बेटी, चूल्हा पे तू बना लेंदी, और जब तन्ने आग नहीं बालनी आंदी, तो मैं बाल दूंगा आग तो। बाबू, किसी बात करै तू, आग बालेगा अर मैं रोटी सेकूंगी उड़ै, और मन्ने सच में ना सेकनी आती, ना तो के बेरा मैं पो भी देती। तो बेटा सीख ले, सीखण में के जा सै, अपणे तो घर का काम सै यो। क्यां तै सीख ल्यां, गैस ए भरवा लूंगी सांझ ने, मेरे होले लाग रहे हैं। बेटा, जमींदारां में हो जाया करे, वार सवेर गैस कोनी भरा जाया करे। तो जमींदारां में वार सवेर रोटियां भी हो सके है, माँ आ जा फिर खा लियो, इसी क्या डुक्कल उठ रही है? अब बेटा, भूख लाग रही थी और तो के कालजा कटा है। ला, पाणी पी लो, इतणे हो जागा कालजा सीळा, सीळा पाणी मंगवा रख्या है। अर बाबू, इतनी कलह मत रहा कर खाण पीण की चीजां में। ये बूढ़ा आदमी है, बालक थोड़ी है तू। अक हाय रे खाण की चीज, हाय रे खाण की चीज, कती बिलख जागा आंगण में पसर के। ए, वा बात तो ठीक सै, फिर बूढ़ा माणस नै भूख तो लागै मेरी लाडो, किसी बात करण लाग रही है तू? बाबू, जब रोटी बणेंगी ना, मैं खुद दे आऊंगी। इतना ज्ञान तो मन्नै भी है, घर में टूक बणे हैं तो सबनै मिले। ठीक सै, अर घणा सर चढ़ के ना बोल्या कर बाबू, थारा तो नंबर बध गया धणी बीरां का। एक तै सुलझो तो दूसरा शुरू हो जाए। बोलण चालण का तो ज्ञान जिस तरह भगवान नै वरदान सा ही दे रख्या है। ये तो अच्छा जुल्म होया भाई। ये बहू तो रोटी टूक की कही तो या दो सुणा के चली गई। ये के करूं? चाला पाट दिया ये बहू नै तो। आगी के? आगी। के हो गया? हो गया। अरे भूखा मरदा जी लिकड़न नै हो रहा है किमे रोटी ना टूकां ना, इसा जुल्म होया करै। जुल्म? क्या था, बहू पै मांग लेंदा रोटी। कही थी बहू तै। फिर के बोली? इसा जवाब दे दिया, मेरी हिम्मत कोनी बहू तै कहने की दोबारा। तो इसा के कह दिया? न्यू बोली, गैस खत्म हो रहा है अर चूल्हा मन्नै बनाणी कोनी आवै। अर बाबू, तू तो बालकां तै भूंडा मिल्या, तन्नै के घणी भूख लागै है? न्यू कह, भूख आगै बालक अर बूढ़ा के करेगा? भूख तो भूख हो है, अर आधा दिन आ गया, भूख तो लागेगी न्यू कह। ना स्याणी, मन्नै इसा लागै है आज किते ना किते आपां ए गलत थे। गलत? हाँ। कड़ै? सोच के देख, बड़णी बहू नै आई नै कै साल हो गए, कद्दे भी उल्टा जवाब दिया अपणे तै? आगै तै आगै सारा काम करया करती। अर एक या काल की आई, इसकै तो एक गाड्डी जबान सै, बोलणे कोनी दिया। रहण दे, बोलण तो बडली भी ना दे। मिली थी, ताने दे थी देख देख के नै। स्याणी, तान्यां का मन्नै बेरा कोनी। मेरे गेल्या तो इसा काम कदे ना होया, जो इस बहू नै बोल बोले ना, मेरे पै सुणे कोनी भाई। बेरा कोनी। वो टिंगर न्यू कह था, माँ अलगा अलगा सारा काम सीख लेगी, अर ईब सारा मेरे पै आ पड़्या, एक काम भी कोन्या करै। सीखण की बात या है, अक या सीखो चाहे ना सीखो, या काम आपां नै सिखा देगी सारा, या सोच ली। एक बात बता, कदे पाणी का गिलास ठाया याद आवै बहू आए पाछै बड़णी तेरै? अर ईब? ना। सारा काम तू करै, आगै आगै। गलत को हूँ मैं? स्याणा, जमा सही कहो हो। हाँ तो फिर? करूँ के? अर मेरे भी जमा गोड्डे टूट लिए काम कर करके नै। गोड्डे तो टूटेंगे। मैं तो न्यू सोचूं थी, कालजा कटा था, ले रोटी बणी पाऊंगे, अर जांदे एक मग्गा राबड़ी अर रोटी त्यार पाऊंगी, खा लिए। पी लिए तरड़ा के, नून गेर लिए, मन्नै भी दे दिए। किमे कोनी, सीळा चूल्हा पड़्या है। यो राबड़ी में वा लासी भी कोनी मिलाई के? किमे भी कोनी कर राख्या। हद होगी भाई। एक काम की कहवां, अगली 10 कै गैल छोड़ै है, बोलण की हिम्मत कोनी ना। ले, मैं ल्याऊं थारे खातर राबड़ी तो ल्याऊं, इतणा कालजा डट जाएगा, फिर रोटी पोऊंगी। ल्या दे, किमे ल्याओ तो। बता, गैस भरया जा ना, इतणे रोटी पुआं कोनी बंदड़ी पै। और गैस भरे पाछै भी रोटी बणाओगी ना बणाओगी, हाँ, मेरे फिर न्यू लाग जा है, बोले एसी लगवा लो रसोई में, मन्नै तो गर्मी लागै सै। बता, हम ही तो जामे कोनी थे, ओड जोड न्यू ए होगे, अर हमनै कदे गर्मी का बेरा ना को जाड्डा का बेरा था ना। हम तो इंसानां में भरती ए कोनी। गर्मी ना लागै सै। लागैगी। के करां, टिंगर मान्या तो कोनी। टिंगर मानो चाहे ना मानो, आप ए मान गए। ठीक सै, ले। मेरे तो समझ में आएगी। ले। अब कोनी। पड़न दे, ठीक सै जिसे सै, इब के करां? ले मैं ल्याऊं सूं, हाड गोडे चाल रहे, इतणे तन्नै रोटी बणा के दूंगी। राबड़ी ल्याऊं सूं पहले तो, इतणे राबड़ी पी लियो, कालजा डट जाएगा। तू भी हार गई होगी, सारा दिन काम लागी रह, हांडै फेऊं फेऊं कर दी। के न्यू आया कर, अरे या के उम्र सै काम करण की, बता। ओ बाबा। के बात माँ, इसा के हो गया? चाणचक फोन करया, अर मैं तो भाजती सी आई सूं। बेटी, हमने भी दुख पायोड़ा ने फोन करया सै, के करां? ये बहू टिकणे ना देती। तन्नै के बेरा कोनी, तेरा भाई तेरी भाभी सींगे माटी ठा रे हैं। Our new ए बुलाए हो बेटा, अगर देखां थारे आली मान जा, समझा के देख लो, हमने दो रोटियां जगह हो जा। या आप तो सूधी बणी रह तेरी भाभी, अर छोरा नै उकसाई जा है, अर वो इसी इसी बात कह दे है, धरी जा न को ठाई जा। कहण का मतलब या है लाडो, अक सारी उस बहू की मानै है, हमने नहीं समझदा किमे। कई बार तो न्यू भी कह दे है, अक लिकड़ जाओ और थारा सै के। और किसका हनु कहो? या बात समझ दे तो कोनी। ठीक सै माँ, मैं बात करूँगी भाभी तै अर भाई तै। फर्ज तो देखो जी, संजय का बणै है कि भाई उसनै थोड़ी खींच के लेवै, अक भाई माँ बापू के स्यामी नहीं बोलना चाहिए। जब संजय में खोट पाग्या, तो किसनै कहांगे, जब अपणा ए सिक्का खोटा होगा? तो बेटा, जिब्बे तो बुलाए हो, संजय नै समझाओ। इब रही बात, चलो कोई बात ना, हम भी समझा के देख लेंगे, लेकिन म्हारी तो घणी तो आपकी माननी चाहिए ना उसनै। जब म्हारी मानै है तो थामनै क्यों बुलाऊंगा मैं? मेरी ना मानै था, जब तो तम बुलाए हो मन्नै। मैं कहा, देखा भाई, थोड़ी बहुत थारी किमे शर्म कर ले। कोई नहीं, कड़ै जा रहे, बुला ले, पूछांगा के मन में भाई, के नहीं चाल रही तेरे, जो तू सोच रहा है, के ना सोच रहा, सारी पूछां, उसका मन की तो पूछ लें एक बार। उसका मन की तो बात या है, अगर माँ अर बाबू दिखणे नहीं चाहिए, अगला या चाहवै है। कोई ना, न्यू तो कह रहा मन में के के आवै सै, हर एक चीज इच्छा थोड़ी पूरी होया करै नै। इब समझावां बुझावांगे, हो सकै है जो इसनै वो ले रहा है अपणी बन्नो नै, उसनै उसके कान भर राखे हों, हैं? बात तो या है। वो आप तो किमे बोलै कोनी, जमा मीठी बिजली सै, सुथरी ढाल रही जागी, न्यू भी ना बेरा पाटै के बर में के कहेगी। एक बात बता बेटा, जब भूख लाग रही हो अर जब न्यू कह दे माणस रोटी खाऊंगा, तो गलत बात सै? ना। न्यू कहै कि तू तो बाळकां तै भूंडा हो रहा है, बुढंगड़ तन्नै सारयां तै पहले भूख लागै है, हैं? के जी लिकड़ै है तेरा, बैठ जा बारणै, रोटी बणाई जब बता देंगे, अर मैं क्यों बणाऊं रोटी? वा बात सै जी, आड़ै बैठे तो चाहे कितनी ही बात करी जावां, कोई समाधान ना करता जब तक वो दोनों हाजिर नहीं होंगा। या खड़ा बात है, वो उन्नै बुला ले माँ जी। ले, कर लियो बात, उरै ए सैं वे भी। बेटी, तू जा तेरी भाभी तै बतला ले। ठीक सै माँ। कर ले बात। ओ, इब्बे तो हम आगा का काम करण लाग रहे हैं, बणै है जिसा। जिस दिन टूट जांगे। काम करण लाग रहे हो आगा का उनका, फेर ए कोनी बसण देंदे। जिस दिन गोड्डे खाट में बैठ जाए, उस दिन कुकर बसण देंगे आपनै? बेटा, आगा तो हमनै दिखण लाग रही है। के बात है? कुछ भी ना। जीजी, राम राम। राम राम। राम राम बेबे। राम राम। ठीक है भाई? हाँ। ठीक सां, तम बताओ। ठीक सूं भाभी, मैं भी। क्यूकर आगी चाणचक? तुम फोन फान भी ना करया, कम तै कम फोन ना कर दे, लेण आ जाए अड्डे पे। परसों मन्नै फोन करया, वो ही ना ठाया, क्यों जीजी, नाराज सो के? ना, थारे तै नाराज होकर कित जावांगे। बेरा ना, मखा छोरी फोन फान ना ठाती, किमे कह दियो मखा थारी माँ नै। मैं तो भाभी माँ नै ही बुलाई थी। माँ नै बुलाई थी, क्यों? हाँ। कोई बार त्योहार भी कोनी इब तो। फिर अपणे घर ना आ सकती भाभी? आ सकूं, आ तो सकै है, मतलब है कि माँ नै बुलाई थी, तब न्यू थोड़ी कहूं मैं। हाँ, फिर आण तै पहले फोन कर दे, माणस नै बेरा पट जा। अपणी मर्जी तै आवै छोरी तो राजी खुशी आवै, माँ बुलाई तो किमे तो बात होगी ना। ये तो माँ न्यू भी कोनी, मामा के जाई हुई सूट ले रही हो। चाय पियोगे कि ठंडा? भाई, चाय पी लूंगी मैं तो। तो गैस खत्म हो रही है, ले आऊं सांझ नै भरवा के भरवा। कोई ना, चाह तो बन जाएगी। छोरी आई सै, बात राजी खुशी तो पूछ ले। और सारे ठीक सैं घरां? हाँ भाभी, ठीक है। मैं तो एक बात कहूँ थी तन्नै। हाँ, बता। मेरे माँ बाबू का ध्यान राख्या कर थोड़ा। हाँ। क्यों, क्या हो रहा है? बीमार है? म्हारे तै तो कुछ देख जीजी बताते कोन्या हैं। अर थारे तै बताइए तो बता दे। को मतलब पथरी पाथरी और के दर्द हो? के बात भाई, तन्नै बेरा कोन्या? क्या का? घर का अपणे का। बेरा है। फिर? फिर के? घर में के चाल रहा है, के हो है? के चाल रहा है? किमे ना चाल रहा। डट जाएगी, डट जाएगी, एक मिनट, चुप हो। के चाल रहा है घर में? बतानी पड़ेगी अभी। तो हमने तो बेरा है जो चाल रहा, सही चाल रहा सब कुछ, इतना के मन न्यारा सुणा हो तो तू बता। अरे सही ए तो ना चाल रहा। के सही ना चाल रहा? वो बाबू कति मरण नै हो रहा, रोण नै हो रहा, टिकड़े भी टाइम पर ना देते। तो मरया तो नहीं। अरे तू बाबू ने मार राजी है? तू गोडा निवाण आई है, अक कांधा देण आई है, के करण आई है? जीजी, रोटी हम डटेगी एक मिनट, डट जा, मन्ने बात करण दे। तेरा बोलना ही भाई इतना बनता नहीं, मैं बैठा हूँ जब। हाँ। ठीक सै भाई जी, बड़ बोल रहा तू। ये तेरे तो जब मन्ने न्यू कही, तन्ने चालण दे पहले मुंह माथा फूक्या मेरा, भाई मैं आऊं हूँ। जब तेरा भाई साला नहीं लागता, तू आड़ै आके मन्ने ज्ञान देण लाग रही चौधरी। के बात, आड़े रह ले फिर तू, ना इन्ने भी ले जा उड़ै। इसमें रहने की के बात, मेरा घर है, मेरा जी करेगा जब आऊंगी मैं। तेरा घर था ब्याह तै पहले, इब तू ब्याह जाकर दूसरे घर की हो रही है, दूसरे घर के ठेके नहीं लिया करते, अपने घर ने संभाल ले। अच्छा, इब मैं दूसरी होगी? के ब्याह पाछे छोरी दूसरी कदे तो होती आई है? माँ बाबू दुश्मन हो गए तेरे, हैं? मन्ने दुश्मन आई कोन्या कही। ना कहता हूँ ना, और रोटी हम ना देते जीजी, पड़ोसियां दी। इका माथा मन्ने आंते देख लिया, लाल होई आई दिया। तो ना मिलती उसने। कौन का टाइम पे? इब यो घर है, जेल कोन्या, 7 बजे का टाइम टेबल है, 7 बजे रोटी मिलेगी। भाभी ना तो मैं लड़न आई, मैं तो समझाण आई हूँ। हाँ, तू फूल बरसा हमारे पे, तू क्या लड़ा, हम लड़ा है? और तू तो भाई खामखा गरम हो रहा है। गरम होने के तू बात कर रही है। हाँ, आंदे राजी की ना, खुशी की ना, घर में बेरा है के चल रहा है। बाण भाई क्यों लड़ो सो, न्यू बताओ ना। अर जीजी, इसा कुछ ना है, ठीक सै, आण की तो आदत खराब हो रही है, कदे पड़ोसणां में बैठ के चुगली करें। तन्ने बता दें ना बात, तेरे कानां के कीड़े चढ़े। एक तरफी बात सुन के कदे दिमाग खराब नहीं करणा चाहिए। तो भाई तन्ने राजी तै आके मेरे तै न्यू पूछती कि भाई के बात सै, पर ना, माँ बाबू ने के चाल रहा है घर में? तो भाई और के कहूँ मैं? के कहूँ मैं? तू रोवै थी माँ फोन पे। तू भी उन्हें की है, बेरा है जिसी है। अरे सूं तो उन्हें की। हाँ, रही रह फिर। अर भाण भी तेरी हूँ। हाँ, ना मेरी कोन्या भाण भूण, इसी भाण होया करे। देख लिया? मैं के देखूं जीजी, देखण लाग रही हूँ मैं तो। अक लोग कितने षड्यंत्र रचे हैं म्हारे खिलाफ। इब घर तै लिकड़ जावां के धणी बेर? ना सुहांदे हो तो पूछ ले उन पे। अक भाई तम घर तै चले जाओ, दोनुआं ने एकला रहणा। पहले दो जणे तो काढ दिए पहले, हैं? वह धणी बेर कै तो लात मार दी, ये भी न्यू चाहवैं लात म्हारै भी मार दें, फिर दोनों रहेंगे आड़ै राजी। हम ना लिकड़ां, या उम्मीद तो ना थी भाई मन्ने तेरे तै। मैं तो सुनो, मन्ने भी ना थी। हम ना लिकड़ां इस घर तै। क्यों लिकड़े हैं? लिकाड़े थारी माँ ने। सारा गाम कहण लाग। डटणा हो तो डट, अर जाणा हो तो यो राह पड़्या। माँ बाबू ने ना लिकाड़े वे। ई ने लिकाड़े। वे भी किसे के सिखाए तै लिकड़वाए हैं। मेरी बात सुन, फालतू बात ना दे मेरे धोरै टाइम। तन्ने ढंग तै रहणा हो, बात करणी हो तो मैं हूँ, अर उनके बारे में बात करणी हो और ज्ञान देणा हो तो बेबे मन्ने बख्श। यो राह पड़्या। ठीक सै भाई, मेरे माँ बाबू जीवैं हैं, इतने में आऊँ। तेरे माँ बाबू हैं, म्हारे कुछ ना लागते, ना हम उनके कुछ लागते, अर ना तू किमे लागती म्हारी, है ना? इसका असर क्या था? कारनामे तो, ये बीज तो तेरी माँ ने बोए। बो तो राखे हैं, पर या उनने की तो सिखाई आई है, इस तै भी ना कहूँ के मैं। रिश्तेदारी में भी बेइज्जती कर गई के म्हारी, इसा के कर दिया हमने? रोटी कोन दे, या तो है ना पाणी पर उस पर रह रही है, है ना? या तो ना, इनने तो किमे मिलता है कोन्या। सारी चीज आगे तै आगे मिले, फिर भी बकवादार ही हैं। पराड़ से दिन भर रोटी ना दें तो क्यों दे? ई भी छोरियां धोरै फोन कर कर के न्यू सोचैं हैं, इनकी और बिगड़वाओ बढ़िया ढाळ। पूनम? पूनम। के हो गया बेटा? के बात बेटी? होणा के होता बाबूजी? सब किमे सुणन थे को बात? के के बोलने थे? सुणी कोनी के? हैं? बेटा, हमने सारी उम्र ही सुणदे ना। नाटे था इस्ती में। अक इस तरह रोड़ा में नहीं जाया करते, उड़ै जाया पै बेइज्जती बणेगी, ना अपणा कह्या मानैं वे। अर थारे ती आंदे भी कही थी मन्ने, मखा जब वो थारी नहीं मानता तो म्हारी के शर्म करेगा। अर एक बात बताओ, घरां एड़े बटेऊ की बेइज्जती कर दी, इसतै बड़ा और के दुख होगा म्हारी पे? उसने इज्जत नहीं राखी, इब दोबारा इस घर में पां टेकण का मेरा जी करेगा के? बेटा, म्हारा जोर तो कोनी चलदा, हम के करां, म्हारे तो समझ में कोनी आंदी। जोर मेरा चालै है, मेरा चालै, उसमें मेरी बात सुणो। आज तो मैं आ गया आपका फोन करण तै, आइंदा ना तो इसने भेजूं आड़ै, अर ना मैं पां टेकूं। बस। देख, किते बेबस हो गया आपां। छोरी भी कोनी आस का अपणे धोरै। अर अपणा चीज किम्मे कहंदे हो। फिर कम तै कम न्यू तो सोचणी चाहिए, छोरी बटेऊ आ रे, इनकी तो इज्जत राख लो। माँ, भाई ने तो बोलण भी ना दी मैं। बेटा, इसको तो बेरा ना के हो रहा है। हमने बेरा सारी बातां का, ठीक है, तू तेरे घरां जा, अपणा हंसी खुशी तै रह, म्हारे गेल किमे बीतेगी, बीत जाएगी। ठीक है बेटी। चलो, क्यूं टाइम खोटी करां आड़ै? के रह गया अपणा भी? कुछ कोनी ने। अर दोबारा मन्ने कह भी नहीं देगी अक उड़ै तै फोन आया अर उड़ै चल। बेटा, इसका कोई खोट कोनी, इसका जी बळ्या तो इन्ने थारे ती कह दी अर या उरै आगी। बाळक सै। बस ना रो। रो ना लाडो। आजा। देख स्याणी, किसा टेम आया है। छोरी घरां आई, को चाह न को पाणी न। आया ना यो टेम, ले आए हो धणी बीर। और देखो कितने रिश्तेदारां ने सिखा के ले आओगे आड़े। कटवा दो हमने। अगर घर में लड़ाई झगड़ा थोड़ा बहुत हो जा तो छोरी है आओगी वा, फिर नू थोड़ी बेइज्जती करया करै। स्याणी, एक बात कहूँ तने, जे मेरी मानै तो। की? किते न किते वा बहू ठीक सै। दो रोटी मिलेंगी तो उड़ै मिलेंगी, आड़ै किम्मे कोनी। आड़ै तो ऊपर जूत अर तळै टूक, जो खाणा हो तो पड़ी रहो। मैं ठीक हूँ स्याणी, चाल उड़ै, उन बाळकां धोरै चाल। किसी बात करण लाग रहे हो? के मुंह लेके जावांगे उड़ै? उन गेल के कसर छोड़ी थी मन्ने? स्याणी, समझदार हो है ना, वो समझ्या करै है, कोई बात कोनी, कर देंगे माफ वे। चाल मेरे गेल, मैं आगे न हो लूंगा, हाथ जोड़ लूंगा, पाँव पकड़ लूंगा, किमे छोटा बाप के ना हो, अपने हैं। स्याणे माणस कह रहा, अपना मारेगा तो छाया में गेरेगा। और जब वे भी दुत्कार देंगे, फिर के रहा है, क्या इज्जत रह जाएगी, क्या मुंह लेके उल्टे आवांगे? फिर कोई कुआ जोहड़ खोदेंगे, फिर इस घर में उल्टे नहीं आवांगे। उड़ा जुकर राखेंगे, न्यू रहना है, ठीक सै? आजा, आजा। कड़े चाले बे, कड़े बेइज्जती कराओगे म्हारी, हैं? थाने में जाओ हो के एफआईआर कटवाण ने? बेटा। टूक पूरे हैं, मत बेइज्जती कराओ, भीतर ने ल्यो। हमें कित्ते कोन जांदे। सुनो के? महाराज। सुनो मखा। ये भी इस घर तै ही बाहर न कोन जाण दोगे? के करण जाणा है, मन्ने सुनी नहीं तेरी बात। छोरी ने बुला के पेट ना भरया, बेटी के बेइज्जती करके पेट ना भरया। के बिजली पड़ गई? रो के जा हैं दोनों, पूछ लियो कदे कड़े एफआईआर कटवाते हो। बाबूजी, कित जाओ हो? हम चाहे कित्ते जावां भाई, तमने के मतलब है? मेरी बात सुणे, तू बड्डा बुजुर्ग हो रहा है, समझदार है, रोटी खा है, पागल कोन्या। न्यू कहा करें, घरां खीर हो ते बाहर हो, ठा के थोबड़ा तो चाल पड़्या, दे दे को टूक, दो दिन भी कोन ओटे, आच्छा सूं जब, भूंडा सूं जब, टूकां ने तोड़ा नहीं, चट्ठे मेरे तो होते नहीं, बोल वाले अपने दिन तोड़ लो, टूक खा लो, आड़े रही रहो। मेरी बात सुन भाई। हाँ। मेरा एक बेटा और है। हाँ। इसा तो एकला कोई नहीं, हम उसके धोरे चले जावांगे और जब वो भी धक्के मार देगा ना। ओहो! गेम तो एड़ा न्यू चाल रहा है, एक बेटे का और घमंड है तमने। कोन रोकता, जाओ। देखूंगा कितने दिन, जितने दिन मन्ने राख दिए, इतने दिन जो राख जा, तेरी टांग तले लिकड़ूंगा, जा। बेटा, जो वो नहीं रखेगा ना, तो तेरे बारणे का पानी धरा उल्टे। हाँ, तो ठीक सै, जा। थारे दादा कहनी है बेवकूफ, गलती मेरी ए होगी। अरे मेरी के इसकी होगी ना, रुक्का मारेगा, मैं बुला लिया, चुपचाप लिकड़ जाओ तो ठीक रहे। न्यू कहा रे, बोल का घा नहीं भरया करता, तीर का भर जाया करे। और तुमने बोली से मारे, मेरी छाती में पार लिकड़ गए हैं। अरे सर। तकाजा कर लो फिर। इसी औलाद हो सर। गेट भी बंद करूंगा, आगे ना हो। एक बेटा और है, वो किसे काट का होता, पहले ना रह लो। आए पूजा, कई दिन में गेड़ा मारया। बस बेबे, ऊँ जी कर गया वहाँ, फेट आवा, बतला आवा। तो डांगर भी ना ले रही, एक काटड़ी सै वा, उसका कर करा के आ जाया कर। मन्ने तो बेरा, घर का नहीं आया तू कुया, मैं इसलिए आया तेरा देवर। अच्छा है, मन्ने कोन बेरा था, मैं तो मखा देख, एक काटड़ी सै के सारे दिन मुझसे का काम ना बनदा, मैं चार पांच भैंसां भी करूँ हूँ। ठीक सै बेबे, किसे पे घणा बन जा, किसे पे थोड़ा बन जा, तन्ने बेरा मेरे पे काम थोड़ा कम ही बना है। बेबे, बीमारी की देही हो रही सै, यो तेरा हाथ ही सा उतरया था, रसोई ए ना आ रही। कोन रसोई आ रही, घणे डॉक्टर का दिखा लिया बेबे। अर मैंने कहूँ थी, आज पाणी आ जा तो मैं थारे आली मोटर ले जूँ के, म्हारी मोटर खराब हो गई काल। ले जिए, कोई बात कोनी, इसी छोटी बात ना करया कर तू। छोटी बात के है बेबे, वहाँ थारी भी खराब हो रही थी, तो हमने करा ली ठीक, ठीक करा ली। ये करा रखी सै ठीक। इब गर्मी गर्मी होए दुख रहेगा, जल के खड़ी हो जा, कोई तो अपनी घर वाली मोटर जल जा और कोई में ढगियां वाली जल जा है। सारी गर्मी समस्या ये हो गर्मी में तो घणी। पाणी का तो बिघन सै बेबे, सारी गर्मियां। राम ने कोन दो बूंद गेर दूं। ए, के दो बूंद गेर दे बेबे, दो बूंद गेरे पाछे भी जमा उमस सी कर दे। के तो चोखा बरस जा, अर के दो बूंद भी नी गेरे। ए बेबे, कहण में तो न्यू आवै सै, यो राम दो बूंद गेर दे, बाट तो न्यू देखां सां, अच्छा हा बरस जा, अर धान धून ला ल्यां। सही कहो बेबे, या बात तो तू भी। राम बरसी बिना वे धान भी को लाग देना है। और उनमें तो पाणी चाहिए। अर इब यो ट्यूबवेलां का हो रहा खारा, इन तै लावां हो जल के खड़े हो जाएंगे। जमींदार ने तो दिहाड़े ही दिहाड़े सै। सही कहे बेबे, इतना आंदा कोनी, इतना लाग जा, खाद में न्यारा, बीज में न्यारा। और बता, काम कुम कर लिया तू? ए, काम तो बन गया था, बस इब बैठी ही थी, मैं शायद घड़ी जोटा ला लूं और भी बैठ। माँ बाबू। हाँ बेटा, हमें न्यू समझ ले, अक म्हारे पर गलती हुई है, हमने पहचाना कोनी अक कौन बालक सही है और कौन गलत है। बेटा, माफ कर दे हमने। के बोलो बाबू, के कोन पिछाण्या? बाबू, के बात है? आज गाल भूल गए कि घर भूल गए जो म्हारे आ रहे हो? बेटा, ना तो गाल भूले, ना घर भूले, न्यू समझ ले भूल रहे थे। और आज बेटा म्हारे याद आ गई, हमने बेरा लाग्या, म्हारे ठोकर लागी। अक म्हारा खोटा कौन है अर खरया कौन है। तू बेरा ना, छोटा तो घणा ए मुंह धो रहे थे। म्हारी अच्छी सेवा करेंगे, वा बहू आई सै, पढ़ी लिखी सै, वकील सै म्हारा छोरा, के हो गया? बेटा, उस पढ़ी लिखी ने भी अर वकील ने भी म्हारा सारा घमंड चूर चूर कर दिया। तन्ने बेरा है? बता दे स्याणी, अपने तो बालक सैं के दूसरे हैं? ठीक है, अपने हैं, बस आपां ने अपने ना समझे, उसने हम घर तै काढ दिए कि किते भी जाओ, फिर थारे खातर आड़ै जगह कोन्या। माँ, न्यू क्यूकर घर तै काढ दिए? ओ घर थारा भी तो सै। रुक जा स्याणी, सही करया उन्ने। घमंड तो रावण का भी ना रहा था, और ताम तो आखिर म्हारे माँ बाप थे, आप ही किस तरह काढे थे, भूल गई तू? तो के बात होगी, बालक सां आपां, और धमका दिए, काढ दिए, तो के गलत कर दिया? बाबू न्यू हाँ भरी थी, भाई छांट टपकै है ना, इन्हें पक्की कराण के रुपये दे दूंगा, अठन्नी भी ना दे, ऊपर तै 81,000 रुपये कर्जा और दे दिया था अपने ताईं। पागल हो रहे हो के थाम? देखियो माँ कूकर रोण लाग रही है। आपके कर्म में रो है। ठीक है बेटा। बेटा, फिर न्यू थम घर में लड़ाई ना करियो। म्हारा के है, चले जावांगे। हाँ, जाओ, छोटला धोरै जाओ, उसके पाँव पकड़ ले, कह रहा मान जाओ। चल स्याणी। ना, ना माँ, बाबू, किते ना जाणा, थमनै आड़े रहणा सै। बेटा, हम तो चले भी जावांगे, तन्ने न्यू बेरा है, तेरी बेबे आई थी, अर बटेऊ धक्के मारे काढे वे भी। तो थारे बोले थे ना वे भी, हमने उधर घणे फोन करे थे कि रिश्तेदार आ जाओ एक बार, न्यारे करे हैं, घर खिंड मिंड होण लाग रहा है। वो सर भाई बन्नो ल्याण लाग रहा है बिना फेरे की, हैं? लेकिन ना, ना बटेऊ ने सुनवाई करी, बोल्या ना, ताम तो भिखारी सो, गए गुजरे हो। उसके ये बोल थे उस टाइम। स्याणी, किसका के कसूर है? अपने कर्मां का लेख सै। ठीक हो, पर गलती तो ठीक है बेटा। मन्ने ही कर रखी है। कोई और चाची, सर पर तमने बिठा रखा था संजय, मेरी जिठानी आगे तमने देख्या कोनी? कोई तो अपने ब्याहड़े की भी कोन सुणे, अर या अपने देवर की सुण्या करदी। गाल में क्यूकर टाट टाट पड़या करदा इसके ऊपर, हैं? मारण चाल्या करदा, अर थारे तै बता करदे ने, बेटे इबकाल दो चार धरे दिए, इबकाल कह कह के रह गया, ये बोला करदे इस खातर थारे। उन बातां का के फायदा है इब? थम क्यों पिछली बातां न ठाण लाग रहे सो? इब इनके हालात तो देख लो कम तै कम। ये अपने घर आ गए ना, तेरा मेरा जुद्ध बचवावेंगे। तेरे ते कितनी सुणा करदे, भूल गई वा दिन तू? अर मेरे ते ही भड़का करदे तेरे खिलाफ, भाई मार कर उसने, काट कर घर तै काढ दे। बेटा, आपस में ना घुलो। ना लड़ो। सुथरे रह जाओ। हमें तो निरभाग सां, हमने इस बात का बेरा पट गया। स्याणी, चल। माँ, किसी बोली बात करो थाम, अर गलती इंसान तै होया करे। कोई बात कोनी, उस टाइम थारी बुद्धि फिर गई थी, पर इब कोई गलती ना होण दूं मैं। स्याणी, तेरा फैसला है यो, पहले बता दूं, तड़के मेरे ते न्यू ना कहिए, माँ बाबू न्यू कहण लाग रहे हैं आज, मेरे बारे में तेरे ते भड़कावें हैं, वो करें हैं, जूत बजवावेंगे, मरवावेंगे। मैं कुछ ना कहूँ, मेरे माँ बाप ने इसे संस्कार ना दिए जो मैं अपने माँ बाप ने घर तै काढूंगी। बेटा, भले घरां की है, जो इतना कुछ हमने तेरे गैल करया, फिर भी आज घर में बाड़ लिए। देख ली, तू के कहा करदी इसने? अब तू तो चुप रह, म्हारी बहू सासू का आप पे फैसला कर लेंगे, हम न्यू कर लेंगे। आज या बहू तन्ने घर में रखण ने तैयार होगी। ठीक सै बाबू। ठीक। या बात मन्ने कदे ना सोची थी, पर मन्ने तो कदे अच्छी ए ना लगी। सारी हाण न्यू सोच्या करदी, बस काम करण खातर ल्या रखी है, इंसान तो कदे समझी ए ना। और लुगाई ए लुगाई की दुश्मन घणी होया करे, अर वा मैं बन गई इसकी। जुकर छाती के लाग। छोड़ो ना इन बातां ने। आखिर म्हारी माँ सै तू। कई बार औलाद हो जाया करे कुपात्र, हमारे माँ बाप हो गए थे बस। फिर न्यू थोड़ी हम तोड़ के बगा दें। वो तो 2 मिनट का छोह था कि हम भी छोह के भर रहे थे, जो ताम म्हारे गेल करे थे। फिर कोई ना, आड़े रहो ताम, जिसा म्हारा पुगैगा ना, मटर पनीर तो सै कोन माँ, लेकिन लुक्खी सुक्खी जिसी हम खावां हां, पहले ताम रोटी खुवावांगे, हम फिर खावांगे। ठीक सै बाबू। भगवान इसी इसी औलाद सबने दे, इसी बहू बेटे। बस बाबू, रो ना। बस माँ, न्यू क्यों ठा री, बस चुप हो जा। जा स्याणी, एक काम कर, पहले चाय बना दे, अर फिर रोटियां जुगाड़ और कर ले, हैं? Our new करिए, हलवा बना लिए, अपने तो भैंस का देणा भी सै, वो किसे परांठे खुवावें थे। बाबू, एक काम करो, तम सब तै पहले नहा लो, ठीक सै, जा, कर ले तैयारी। अर चलो, तम बैठक में बैठो। तम बैठक बनाई ना, जिब बुलाए थे, आए कोन तम उस टाइम भी। ये बैठो, सै तो कच्ची है, फिर न्यू सै सीळी सै, गर्मी में राहत देगी।